आई भैया हम भोजपुरी गायक बबुआ विकास उर्फ राजा जी सवेता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो के माध्यम से सावन के पहला एल्बम जात बा जेमे के निर्माता निर्देशक हमार बड़ भैया मदन जी बारे रगो सबे के सहयोग से हम अपन पहिलका एल्बम भेजतानी रगो सब सुनी प्यार दुलार दी आगे बढ़ाई। सुलतान गज से आगे सुइया पहरिया बाबा हो सुना बाबा हो रही या में गड़ेला कंकरिया ए बाबा हो रही या में छुएला कंकरिया। सुलतान गज से आगे सुइया पहरिया बाबा हो सुना बाबा हो रही या में गड़ेला कंकरिया ए बाबा हो छू भेला रोड़ावा कंकरिया। ए बाबा राउर महिमा तो बरिया पारबा ए मदन जी ना होके तरह मौरहा से चल दी आ साथ में गंगा बिको से विकेश भाई के ले ले यहाँ से तो पैसे मनु भाई हटले बारे। हाँ प्रेम से बोलो शिव शंकर भगवान की। श्वेता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया। चलत चलत पाँव में बाबा पर गईल छालावा लागता गिर जाई गगरी से जालावा ए बाबा दया करी ना रउआ दर पे सबे कांवरिया आइल बा। चलत चलत पाँव में बाबा पर गईल छालावा लागता गिर जाई गगरी से जालावा माथावा पबोल बम के बनहली पगरिया ए बाबा हो सुना बाबा हो रही या में गड़ेला कंकरिया ए बाबा हो रही या में चुभेला कंकरिया। ए आदित्य भाई का कहतनी बो देखी बाबा से सब कमरिया अर्जी करता कहता कि ए बाबा आखिर काहे रउआ पर्वत पहाड़ पर बसल बानी रउए देन बा कि सब के हुआ महल या टारी को बा। बोला बोला बाबा महेंद्रनाथ की। श्वेता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया। पूछता ये बतिया बाबा सारा तोर कमरिया काहे जाके बस गईल जंगल पहरिया ए बाबा दया करी। हाँ पूछता ये बतिया बाबा सारा तोर कमरिया काहे जाके बस गईनी जंगल पहरिया ये के रंग में रंगल बार सारा कांवरिया ए बाबा हो सुना बाबा हो रही या में गड़ेला कंकरिया ए बाबा हो गोड़ा वा में चुभेला कंकरिया। उमेश जी सिलाई वाला काम छोड़ी चली देवघर से बाबा से मुलाकात करके आई और साथ में मोतिहारी वाला सौरभ भैया के ले ली काहे कि सावन में पवन लागेला सब कांवरिया जब बाबा के दरबार में जाला का हो। प्रेम से बोलो शिव शंकर भगवान की। श्वेता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया। बबुआ विकास अइले तोहरो दुआरिया मदन प्रेमी मोनू बनले पुजारिया हे बाबा दया करी। हाँ बबुआ विकास अइले तोहरो दुआरिया सनोज सामरिया सुधीर बनल पुजारिया चार गोरी देखी बाबा लौके ना नगरिया ए बाबा हो सुना बाबा हो रही या में गड़ेला कंकरिया
ए बाबा हो गोड़ा वान छुएला कंकरिया। श्वेता डिजिटल